खबर 36 म आगू बढ़बो। किसान बिल के विरोध म हल्ला बोल कार्यक्रम के तहत प्रदेश कांग्रेस के तत्वाधान म जनपद पंचायत नवागढ़ के कांग्रेसी कार्यकर्ता मन प्रदर्शन करिन। ये बिल ला कांग्रेसी कार्यकर्ता अउ नेता मन किसान के नुकसान बतात हे। एकर कहना हे कि ये बिल पास होए ले किसान मन ला उनकर मेहनत के फल ह नइ मिल पाही, अउ त अउ उनकर फसल के न्यूनतम मूल्य भी नइ मिल पाए। स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ में। आज हमन पहुँचे हैं जांजगीर चांपा जिला के नवागढ़ ब्लॉक में, जेमा आज नवागढ़ ब्लॉक के राछाभाठा में किसान विधायक बिल के विरोध में कांग्रेस कार्यकर्ता मन के द्वारा धरना प्रदर्शन करे जाथे। आवा जानथन कि का चीज के वजह से धरना प्रदर्शन करे जाथे। का है पूरा विवरण भैया, का चीज के धरना? आज हमन प्रदेश कांग्रेस कमेटी के निर्देशन म आज हमन धरना प्रदर्शन के आंदोलन के कार्यक्रम रखे रहे, जेमा जो मोदी सरकार द्वारा जो किसान विरोधी जो बिल लाए हे तीन ठो, ओकर विरोध में हमन के प्रदर्शन रहिस हे। हमन के कहना ये है कि मोदी जी के कहना ये है, एक राष्ट्र एक बिल, तो हमर कांग्रेस मन के कहना ये है कि एक दाम का बनी हमर सोसाइटी में जे दाम है का वही दाम में हमन करा दुकान वाला मन हमर किसान मन के धान ला खरीदही। आज ये मोदी सरकार के जो बिल लाए हवय, आवश्यक वस्तु संशोधन अधिनियम बिल, एकर से का है, मन ला कालाबाजारी करे के एक तो पूरा लाइसेंस। 25 रुपये क्विंटल जो भूपेश सरकार हमारी छत्तीसगढ़ में दे रही है किसान का समर्थन मूल्य, तो समर्थन मूल्य से अधिक राशि हमें सब किसानों को दी जाए, कम से कम समर्थन मूल्य तक राशि दी जाए, उससे कम एमएसपी को खत्म न किया जाए। देश के महापुरुष लाल